पार्तीगुड़ा प्राथमिक विद्यालय रे तृतीय श्रेणी छात्री मृत्यु घटना पर आज को मिसे 6 दिन है छात्र छात्री विद्यालय को आसुना एवं ए घटना पर शिक्षा विभाग तरफ शिक्षकों बदली होइछि एवं नूतन भाव दुई जन शिक्षक योगदान करछन्ति। आज विद्यालय को छात्र छात्री आसीचंती ना नाई कहीं आसुना तार स्थिति परीक्षा आम पार्तीगुड़ा प्राथमिक विद्यालय पहुँचीचु एवं आम सहित रही नूतन भाव जोगदे विद्यालय प्रधान शिक्षक वेणुधर प्रधान। आज्ञा कौन कहे आपड़ आज नुआ भाव योगदान करछन्ति आपण केतेबेले आसिले एवं वर्तमान समय केते एवं कहीं छात्र छात्री आसी ना मु बीओं ऑर्डर अनुसार एठार मु 9टा अध्याय योगदान कली आपर पिला माने तो कि आसी नथिले तो मु गाँ को जाइए बुझिली जे पेरेंट्स माने चाहूँगी किछटा एट जेहेतु घटना घटी पूजार्चना किंबा होम करी तापर आम पिला माने छाड़ू कहले पिला आउ से आम व्यवस्था कर देचु। अच्छा कौन सब व्यवस्था कर? हाँ पूजार्चना जहाँ भी दरकार ताहा व्यवस्था कर देचु आ पारेस मान को सेठी टिके इनवल्व रही अनुरोध कलु से माने हम आसबू कहले तो तांको वेट करलु वर्तमान पर्यंत आसी ना। वर्तमान समय केते वर्तमान समय 2:10 है तथापि किए आसुना ना 3-4 थर जाकि कहलु पेरेंट्स मान को ना आसबू कहते मात्र किंतु आसी ना। अच्छा आपड़ शुणुले सहकारी शिक्षक नूतन भाव योगदान करछन्ति बलराम प्रधान। आगे कौन कहे आपण गाँ को जाइछन्ति 2-3 थर जाइछन्ति एवं कौन अभिभावक माने कौन चाहछन्ति कौन कहछन्ति? अभिभावक कहले जे आमे से होम किबा पूजा अर्चना हले कि आमे पिला छाड़ू नले नाही कहे आम कहलु जे ना सब जगह ठीक है तुम आग फैमिली पेरेंट्स आसला पिला आसीए न आसीए से विषय नहीं पूरा चिंता कर आपण तरफ उद्यम जारी रही गाँ भीतर को जाउछन्ति एवं अभिभावक मान को बुझाउछन्ति तथापि बुझुना से सार कहते आम तो सभापति देह खराब तेणुक जाइए आसवे बोली कहते 3-4 थर गलुनी तथा पहुँची ना देखा जाओ कौन हो। अच्छा नूतन भाव जोग देइचन्ति उभय शिक्षक एवं ठीक समय आज विद्यालय रे पहुँची तथापि छात्र छात्री देखा न मिलवा पर से गाँ भीतर को जाई 2-3 थर अभिभावक को भेटी समस्त को कहते जे विद्यालय को आसापी कहीं आसुना एवं से घटना दिन ठारू आज पर्यंत रोषेशाल मध्याह्न भोजन प्रस्तुत हो पारनी कहीं पिला आसुना से मध्याह्न भोजन रोषे करा जाउना एवं से पाचिका माँ रही बुझा माँ कौन कहे ए घटना पर ठारू आपन रोषेबास सब बंद रही आमर ये 6 दिन है रोसई बास होना मुझे 7टा 8टा 9टा 12टा घंटे 2टा पर्यंत अच्छी आसीना। अच्छा आपण प्रतिदिन प्रतिदिन 6 दिन आइली मंगलवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार आज सोमवार रविवार गला 6 दिन जगह मुझे अच्छी स्कूल आम 2 जन जाक। अच्छा सारे एति जगह पिले माने गाँव जो सब पिला पाठ पढ़ुछन स्कूल रे पाखापाखि 30 रु ऊर्ध्व छात्र छात्री पाठ पढ़ुछन्ति समान सहित आपण माने सीधा सड़क तांको सहित आपण रहउछन्ति समान को मध्याह्न भोजन रोषे कर दउछन्ति इते दिन जेहेतु पिला माने आसुना विद्यालय को आपण को मनर दुख अछि? हाँ दुख अछि सारे। अच्छा दुख अच्छी पिला कहीं आउना बोलिकी मन दुख अच्छी। अच्छा आपन तो ए गाँव जड़े माँ आपन गाँ पिला कि गाँव अभिभावक को कहूना स्कूल पठाइबे कहूना बोलते होम कला का आईबू आ जानिक डाकिकी घर मंत्र मंत्री चाउल पकईब होम कले आईबू बोली पिला कह। अच्छा तो ये जो माने विद्यालय जो श्रेणी गृह रे पूजा पाठ करने कहते होम करने गाँ ग्रामवासी जो दाबी रखुच्च आपन प्रस्तुति कर? हाँ कही सारू कहल पेर था आज कौन कौन सब माने फूल फूल नड़िया फड़िया घर द्वार सब सफा सुतरा करके मु सका 7टा रु आइली जे हेटी 2टा हलानी जाइना। आपण रंग मध्य देइछन? हाँ रंग हल्दी। अच्छा ए पाचिका माँ जो कथा कहउछन्ती जे 6 दिन हलानी रोषेशाल रे भोजन प्रस्तुत लगी निया मध्य लागिनी आ जने पाचिका माँ अछन्ती आपण मध्य सकाळू आसी कौन सब काम करछन्ते? आज सकाळ आसिक झाड़ू मारलु
ଚୁଲି କୁଦୁରା ନିପୁଲୁ ପାଣି ରଖିଲୁ ପିଲାମାନେ ଆସିବେ ବୋଲି ରୋଷେଇ କରୁ ବୋଲି ପିଲାମାନେ ଆସିଲେ ନାହିଁ ଆଉ ପୂଜା ପାଠ ହେଲେ କରୁ ବୋଲି ସାରେ ପୂଜା ପାଠ କରୁ ବୋଲି ଫୁଲ ଧୂପ ସବୁ ଆଣିକି ରଖିଛୁ ସେମାନେ ଆସିଲେ ନାହିଁ ଗାଁ ମାନେ ସହଯୋଗ କରିବେ ବାପା ମା ମାନେ ସବୁ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଶା ଅଛି ମାନେ ବୁଝିଯିବେ ପିଲା ଆସିବେ? ହଁ ଆମ ମନରେ ଗୋଟେ ଆଶା ଅଛି ସେମାନେ ଗୋଟେ ସେତିକି ପୂଜା ପାଠ କଲେ ସେମାନେ ଗୋଟେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇପାରେ ବୋଲି। ଆଚ୍ଛା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କାହିଁକି ନା ଏଇ ଯେଉଁ ଦୁଃଖଦ ଘଟଣା ଘଟିବା ପରଠାରୁ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ କେହି ମଧ୍ୟ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଆସୁନାହାନ୍ତି। 28 ତାରିଖରେ ଏ ଘଟଣା ଯେଉଁ ଜଣେ ତୃତୀୟ ଶ୍ରେଣୀ ଛାତ୍ରୀ ମୃତ୍ୟୁ ଘଟିବା ପରଠାରୁ ଗ୍ରାମର ଯେଉଁ ସବୁ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ କେହି ମଧ୍ୟ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଆସୁନାହାନ୍ତି। ଏହି ଘଟଣା ପରେ ବ୍ଲକ ଶିକ୍ଷା ବିଭାଗ ତରଫରୁ ଏଠି ଯେଉଁ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ଶିକ୍ଷକମାନେ କାମ କରୁଥିଲେ ସେମାନଙ୍କର ବଦଳ ହୋଇଛି ଅନ୍ୟତ୍ର ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଏବଂ ଅନ୍ୟ ବିଦ୍ୟାଳୟରୁ ଏହି ପାର୍ଟିଗୁଡ଼ା ବିଦ୍ୟାଳୟକୁ ନୂଆ ଭାବେ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକ ଏବଂ ସହକାରୀ ଶିକ୍ଷକ ଆଜି ଯୋଗଦାନ କରିଛନ୍ତି। ଠିକ୍ ସମୟରେ ସ୍କୁଲକୁ ଆସିଛନ୍ତି କିନ୍ତୁ କୌଣସି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ଦେଖା ନ ମିଳିବା ପରେ ଉଭୟ ଶିକ୍ଷକ ଏବଂ ଏହି କ୍ଲଷ୍ଟରରେ ଯେଉଁ ସିଆର୍ସି ରହିଛନ୍ତି ମନୋଜ କୁମାର ପ୍ରଧାନ ସିଏ ମଧ୍ୟ ପାର୍ଟିଗୁଡ଼ା ଗାଁ ଭିତରକୁ ଯାଇ ଘର ଘର ବୁଲି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ଡାକିଛନ୍ତି ଅଭିଭାବକମାନଙ୍କୁ ବୁଝେଇଛନ୍ତି ତଥାପି କୌଣସି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ କିମ୍ବା ଅଭିଭାବକ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍କୁଲକୁ ଆସିନାହାନ୍ତି ଏବଂ ଗ୍ରାମବାସୀଙ୍କର ଯାହା ଶିକ୍ଷକ ଏବଂ ପାଚିକା କହୁଥିଲେ ଯେ ଏହି ଘଟଣା ପରଠାରୁ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ସଫାସୁତୁରା କରିବା ସହିତ ରଙ୍ଗ ମଧ୍ୟ ଦିଆଯାଇଛି ଏବଂ ହୋମ ଯଜ୍ଞ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସମସ୍ତ ପ୍ରସ୍ତୁତି ମଧ୍ୟ ସରିଛି କିନ୍ତୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ଦେଖା ନାହିଁ। ଅଭିଭାବକ ମଧ୍ୟ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ସହଯୋଗ କରିବେ ବୋଲି ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଉଥିଲେ ମଧ୍ୟ କେହି ମଧ୍ୟ ବିଦ୍ୟାଳୟ ପରିସରକୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିନାହାନ୍ତି। ସକାଳ 10ଟାରୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପାଖାପାଖି ଅପରାହ୍ନ 2ଟା ବାଜିଲାଣି କୌଣସି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ କିମ୍ବା ଗ୍ରାମବାସୀଙ୍କର ଦେଖା ମିଳୁନାହିଁ ଯେଉଁଥିପାଇଁ ଆଶା ରଖିଛନ୍ତି ଉଭୟ ଶିକ୍ଷକ ଏବଂ ପାଚିକା ମା ମାନେ ଆଶା ରଖିଛନ୍ତି ଯେ ପୁଣି ଥରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଆସିବେ ଏଠାରେ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବେ ପାଠ ପଢ଼ା ହେବ ଏବଂ ସେ ଆଶା ରଖିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତେବେଳେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଆସୁନାହାନ୍ତି ତ ଏଠି ପ୍ରଶାସନ ତରଫରୁ ଉଦ୍ୟମ କରାଯିବାର ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି କାହିଁକି ନା ଅନେକ ଦିନ ହେଲାଣି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ସ୍କୁଲକୁ ଆସୁନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଠପଢ଼ାରେ ବ୍ୟାଘାତ ହେଉଛି ବାପା ମାଙ୍କୁ ବୁଝେଇବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ମୁଁ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହିଁବି ଏବେ ମଧ୍ୟ କ୍ଲାସରୁମ୍ରେ ଖାଁ ଖାଁ ରହିଛି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ କ୍ଲାସରୁମ୍କୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ସଫା କରାଯାଇଛି ଏବଂ ଏଇ ଶ୍ରେଣୀଗୃହରେ ଯେଉଁ ଅଘଟଣ ଘଟିଥିଲା ତା ପରଠାରୁ ଏଠି ଶ୍ରେଣୀଗୃହରେ ରଙ୍ଗ ଦିଆଯାଇଛି ସଫାସୁତୁରା କରାଯାଇଛି ହୋମଯଜ୍ଞ ପାଇଁ ମଧ୍ୟ ତାର ପ୍ରସ୍ତୁତି ସରିସାରିଛି କିନ୍ତୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଆସୁନଥିବା କାରଣରୁ ବର୍ତ୍ତମାନ ନିରାଶ ଭାବେ ଶିକ୍ଷକ ଏବଂ ପାଚିକା ମାନେ ନିରାଶରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ବାଟକୁ ଚାହିଁ ରହିଛନ୍ତି। ଏ ଦିଗରେ ପ୍ରଶାସନ କେବେ ପଦକ୍ଷେପ ନେଇ ଅଭିଭାବକମାନଙ୍କୁ ବୁଝେଇ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଆଣୁଛନ୍ତି ତାକୁ ହିଁ ଏବେ ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା। କନ୍ଧମାଳ ଜିଲ୍ଲା ରାଇକିଆ ବ୍ଲକ ପାର୍ତିଗୁଡ଼ା ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ପରିସରରୁ ଅଜିତ କୁମାର ନାୟକ OTV।